अस्सलाम वालेकुम नाज़रीन। ही तव्हां यकीनन ड्रोन कैमरा के ज़रिए ही मंज़र ॾिसंदो हूंदो। मंज़र थरपारकर ज़िले जो ही आहे ऐं ही थरपारकर ज़िले जे हिकु ॻोठ में पार्क जेका ठाहियलु आहे उते जे रहवासियुनि जे लाइ। त यकीनन थरपारकर जा समूरा ॻोठ असां ॾिठा आहिनि, थरपारकर जा समूरा शहर असां ॾिठा आहिनि, पर हिकिड़े ॻोठ में हिन टाइप जी पार्क ठहियलु आहे। उहो ॻोठ कहिड़े तालुके जो आहे ऐं उहो ॻोठ किथे आहे, उन बाबति असां तव्हां समूरा नाज़रीन खे ॼाण ज़रूरु ॾींदासीं। उनखां अॻु में हिन जो ज़िक्र कंदा हलूं त ही भरमा जॻहियूं जेके नज़र ईंदड़ आहिनि, ही हिकु नओं ॻोठ आहे, जेका नओं ॻोठ क़ाइमु थियो आहे, उनजी ही वीडियोज़ आहे। इन जा फुटेज तव्हां ड्रोन कैमरा जे ज़रिए ॾिसंदा हूंदो त इंतिहाई ख़ूबसूरत हिकिड़ो थर जो मंज़र ही कैमरा पेश करे रही आहे, ही वीडियोज़ पेश करे रही आहे। त हिकिड़ो ही मंज़र आहे थर जो ऐं ही ॻोठ क़ाइमु आहे। हिन ॻोठ में हुते रहवासी रहंदड़ आहिनि, उते रहवासियुनि जे लाइ ही पार्क ठाही वई आहे, ॻोठाणनि जे लाइ, ॿारनि जे लाइ। ही पार्क तालुके कहिड़े जी आहे, यकीनन असां पंहिंजे ॾिसंदड़नि खे वधीक इंतज़ारु न कराईंदासीं। त ही पार्क आहे तालुके इस्लाम कोट जे ॻोठ न्यू शहरी दर्स जी। न्यू शहरी दर्स थरकोल ब्लॉक 2 में अचे थो। उन थरकोल ब्लॉक 2 जे जेका रहवासी आहिनि, जिन खे शिफ्ट कयो आहे नए न्यू शहरी मॉडल विलेज ॻोठ आहे, उन जे लाइ सिंध एग्रो कोल माइनिंग कंपनी तरफ़ां ही पार्क ठाही वई आहे, जेका तव्हां ॾिसो पिया। हिते मार्केट्स ठहियलु आहे ऐं मुकमल हिकिड़ो 172 घरनि ते मुश्तमिल हिकिड़ो मॉडल विलेज ठाहियो वियो आहे। उन में एग्रो कंपनी तरफ़ां उन्हनि ॻोठण जे लाइ समूरियूं सहूलियतूं आहिनि, उहो फ़राहम कयूं आहिनि। त ही ॻोठ हिन वक़्तु उते शिफ्ट थियलु आहे। इन साॻी ब्लॉक ते, साॻी हिन ॻोठ ते ही तव्हांखे नज़र ईंदड़ भर में उन्हनि जा घर परे परे खां नज़र अचनि पिया। ही जेका असल जेका असां हिन वक़्तु ॾेखारियूं पिया, ही हिकिड़ी पार्क आहे। जे चो तरफ़ रोड ठहियलु आहे, जेको चइनी तरफ़नि खां घुमी हू मुख़्तलिफ़ जेके पहाड़ा आहिनि उन्हनि खे मिले थो वञे। उन खां पोइ ही जेका पार्क ठहियलु आहे, जेको तव्हां ॾिसो पिया, त ही थरपारकर जे हिकु ॻोठ में पार्क क़ाइमु थियलु आहे, जे ॻोठ जो नालो आहे न्यू शहरी दर्स मॉडल विलेज, जेको थरकोल ब्लॉक 2 में अचे थो, जिते उते जे रहवासियुनि जे लाइ ही जेका ठहियलु पार्क आहे, इहो एग्रो कंपनी तरफ़ां उते ठाहिराई वई आहे। उन्हनि ॻोठाणनि जे लाइ, उते जे रहवासियुनि जे लाइ जेको ही पार्क ठहियलु आहे, इहो ॻोठ न्यू शहरी दर्स में ठहियलु आहे।